इतनी क्यों तुम खूबसूरत हो जो देख के हैरत हो दुनिया में सचमुच प्यारी सी तुझे मैंने देखा ये मैंने जाना जो होश था वो तो गया भाई धक्का लगे देखो दुनिया की खुशबू কত লোক দেখেছো মানে তোমাকে তোমার ছবি দেবো তোমার ছবিটা নিয়েছি এইখানটা মেন এইখানটা মেন আমরা এসেছি না সেই দিল্লি শান্তিমোহন রাজঘাটে বন্ধ দেবো বন্ধ করেছো না বন্ধ করিনি এখন नाश्ता पानी किया है कि भेज लेना अच्छा